सुनो, इस फोन ने तो छोड़ दो और मेरे गैल सेंटर पर चालो, फार्म की आखिरी डेट आज, नहीं तो मेरी मेहनत पर पानी फिर जाएगा। क्यां का फार्म है? नौकरी खातर। फार्म क्यां का होया करे? पिछले महीने दो फार्म भरवा के आया था, उनका के रहा? श्याणा, फार्म तो हर महीना लिकड़े हैं, और जरूरी थोड़ी है एक फार्म भरया और उसे की बाट में बैठे रहो। इब जो जो लिकड़ेंगे वे भरूंगी ताकि कामयाब हो जाऊं। हाँ ठीक सै, फिर फार्म भरना तो घणा दिन बड़ा पड़ा है, सांझ काल भरवा आऊंगा जाके। घर का काम कर ले, माँ अर भाभी तो घेर में जा रही हैं। तो घर का काम करना मैं है ना, मेरा सिर्फ एक ही काम है, मेरी पढ़ाई पर ध्यान देना, मेरी मेहनत का ध्यान देना। बात ये है श्याणी, गेल ला के काम करवाना पड़ेगा, न्यू बात बना कोनी, ठीक सै? मैं काम कोनी करवाऊं। क्यों कोनी करवावे? मन्ने पढ़ना है, कामयाब होना है, खुद के पायां पै खड़ा होना है, और चाल, आड़े बातां ना लागे। अगर तन्ने पढ़ना था, तो ब्याह क्यों करवावे थी तू? यो तो मेरे घरक्यां का नाश गया। मन्ने तो कही थी, पहला पढ़न दो, कामयाब होण दो, उसके बाद होंदे रहेंगे परथे, पर वे नहीं माने, जिंदगी बर्बाद कर दी उनने मेरी। ब्याह है तो कौन सा नाश होया करे? कसर भी के रह रही है, इतनी रोक टोक करण लाग रहे। क्यां की रोक टोक कर दी? फार्म भरण की कहण लाग रही, आड़े बातां लाग रहे, तू चालदा क्या तो कोनी? नाट्या हूँ तन्ने फार्म भरण खातर? कहण लाग रहे, सांझ वाली कर दिए। मैं न्यू ही कही होगी, घर का काम कर ले, सांझ काल भरवा आऊंगा। सांझ काल में साइट बिजी हो जाएगी, फिर क्या करेगा? हाँ, तो चल, चल। हाँ, चल। ले माँ। चौमासा में भी करड़ा बेगन सै, यो बिटोड़ा का भड़क लिया, जिब्बे उघड़ जा सै। आए माँ, फिर आंधी भी तो गेले आ जे है ना। हाँ, आंधी तो मियाँ के गेली आया करे बेटी, सूले सूल होगी सारा प्लाट में। ले, बंधगी भरोटी तो, ले चालां के इब्बे? हाँ बेटी, भरोटी ले चालांगे ठीक सै, और जब मींह बूंद आएगी, पूरे गांव का पानी आड़े आवे सै। माँ, फिर उड़ै निवाण हो गया पानी का, इब ढाल में तो पानी आवेगा। तेरे ससुर तई 200 बै कह ली, दो ट्राली माटी की गिरवा दे, ना बालू रेता गिरवा दे, सुणा ए कोन्या। माँ, बाबू ने तो भी कई बार कह ली, अक आपां यो प्लाट बेच द्यां अर खेत में छाया बना ल्यां, फिर ओड़े रहण लाग जावांगे। हाँ, तेरे बाबू के कह्या तै के हो सै, यो गाम का बीच में सै। और रही बात प्लाट सारे की सारे से हिस्से में बनावांगे मकान, बेबे, खेत में बना लिया ना, उड़े मच्छर चूंड के खा जाएंगे। माँ, हमने तो खेत में रहंदे 20 साल हो गए। मैं 4 साल की थी ना, जिद छाया बनाई थी, हमने तो कड़े नहीं मच्छर चूंड के खांदे। ए बेबे, मन्ने तो एक आधी बै खेत में जाना पड़ जा ना, तो ये मुश्किल हो जाया करे, कदे कदे जाया करूं। और बात रही खेत में घर बनाने वाली, मन्ने तो जमा भी पसंद कोन्या। अपना आड़े गाम के गाम में सारे, ये तू नू देख, भैंसां आला तो वो परला पाना में बना रख्या सै घेर, हैं, रहण का कड़े बना रख्या सै, प्लाट कड़े। इस प्लाट ने तो मैं जम्मा भी ना बेचण दूं, तेरे बाबू की मती मारी है। ना माँ, बाबू तो ठीक कहवे है, अर बल्कि देख खेत में रहवांगे, चुगरदे हरियाली है, अर डांगरां का भी ओड़े की ओड़ा बन जेगा, के दिक्कत सै? तने बेरा सै खेत कितनी दूर सै, अर फिर गाम में कोई ब्याह शादी होगी, काण मुँह काण होगी, आणा महाभारत हो जाएगा, अर गाम बिना सरया ना करे कुणबा परिवार बिना। माँ, पैदल तो चालना ए कोनी, घर में साधन रहे जिद अपने। ए पड़ी रहण दे रेला ना तो, अर भरोटी ठा ले, अर घरां चाल, यो तेजा लगाण की टाल कर दे प्लाट में। चल माँ, घर का भी काम पड़या है सारा। चल, मेरे पै तो उठे भी ना गी, एक जणा और बुलाणा पड़ेगा, कोई बालक दिखदा भी कोई ना। ए माँ, थोड़ी सी सरकवा दे, मैं आपे ठा लूंगी। गेल ते ठोड़ पकड़े, आड़े तो मैं पकड़ूंगी। ठा। घाम चढ़ गया और घर का भी सारा पड़या है। हम पड़या सै, मधु कर लेगी सारा काम, वा घरां रही रे। मधु का माँ थमने बेरा है, उसकी पढ़ाई ए कोनी पूरी होंदी, घर का काम कितना कर लेगी वा? हाँ, ये जो पढ़े सै, वा के घर का काम ना संभाले सै, सारा काम करेगी। पढ़ना सै तो पढ़ाई का भी करेगी, घर का भी करेगी। घर का काम की चिंता ना करे, सारा बण्या पाओगा। माँ, मन्ने तो बेरा है जिसा घर का काम बण्या पाओगा, और बेरा थमने भी है। घर का काम ना कहेगी, ये नुए सै, पहले तो प्यार तै समझाऊंगी, राजी में मानगी, बहुत सोहनी बात सै ना, फिर मन जाणा ही सै तू, दूसरी ढाल करवा लूंगी मैं, तू चिंता ना करे। माँ, चिंता कोनी, पर नू है कहवांगे ने, घर में कलेश करण आली बात सै। मेरी बात सुन, राजी राजी बात बन जा ना, तो छो में आणा नहीं चाहिए। अर जे राजी में ना बने, तो फिर उस बड़ा हाथी ले लूंगी मैं। अर तै चिंता ना करे, एकली का तेरे सिम थोड़ी रहा घर का काम। भरोटी ठा अर घरां चल। काम का तो ले के सिमणा होवे था, करना जो तो करना ही है। देख ले, आओ नहीं, आज काम पड़या था, आज नहीं आया, इतने नोरे कटवा दिए। अरे डाए काम सै भाई, मन्ने तो ये खड़ा हैंड ब्रेक लगाना पड़ेगा इसका। आ गया। आ गया। आ गया। हैं? 1 घंटा हो गया बाट देखदी है। 1 घंटा यार, दो टुकड़े खाऊं था, वो को खान दिन 10 फोन करे हैं। उड़ा खुआ जो रोटी, रोटी है, पर चल ली जा। रोटी तो घर तक खा के चल रहा है। ए मेरे यार, रोटी। ए मेरे यार, शहर में जावांगे। फिर? उड़ा माल खुआऊं तने रोटियां का। रहन दे तू माल खुआनी है, घरां तो माखी भिणके है, थारे घर का को पानी को पीवे ना। मेरी बात सुनो, माखी भिणक दियो चाहे तन्ने मिल जा ना, तू तो खूब गिट ले है गोबर सा। अरे ओ चंद्रपाल, हाँ। बोल तो सुथरा लिया कर। मैं न्यू बूढ़ा हो गया, बोलण का जमा ए लक्षण कोनी। सही बोलण लाग रहा हूँ तने। सही क्या है कि बोल रहा है तो? तने मेरी बात सुन, उड़े सै ना लक्ष्मी मिष्ठान भंडार में ले जा और माल खुआए ले, उड़े रोटियां में चटनी। मन्ने बेरा है, तू उड़े भूखा मारे, हाँ, इन्ने मिष्ठान भंडार कोनी। और मैं न्यू कहूँ था, ये लठन क्यों लेके चालां, बस में चालां, भाड़ा भी कम लाग गए। ये ले, वो है बात। और के? एक तो इसकी करवानी सर्विस। सर्विस? हाँ। सर्विस तो करवा के लिया, महीना भी कोनी होया है। अरे महीना का चलना कितना सै, रात और दिन 24 घंटे चले, एक ड्राइवर छोड़ राख्या रात का, दिन में मैं चलाऊं। और सुन मेरी बात, खात मिलण लाग रही सै। भाई धीर का फोन आया था, न्यू बोल्या कट्टे ले जाओ यूरिया वाले, पाछै हड़ताल माचेगी, फिर मिले कोनी गे। ओ भाई, तन्ने है आदत 10-10 कट्टे गेरण की, और जो दो कट्टे गेरा हाँ, और 10 कट्टे घरां ल्याई धर राखे हैं। वो डट जा, माल गोदाम है, इब 10 कट्टे बताओ सै, पाछै मेरे गेल गेल आण लगा, एक कट्टा दिए उधारा, एक कट्टा दिए उधारा। फिर भाई कोनी तू, ओए मैं तो सिरे हो मेरे चंद्रपाल, वो खामखा उलाहने देण लाग जा, बिना होई बात के। मेरी बात सुनी, कितना भाड़ा लागे सै, ट्रैक्टर जा सै, और तू भी गेर लिए पांच चार कट्टे। फिर भी ने छेड़ तो ले, बिना छेड़े क्यूकर चालेगा यो? छेड़ तो उलाहने दे जागा उरे। बात तो खत्म कोनी बात होना। मेरी की बात तो तू करे है, इतने गेर गेर लाने आओ है कि नहीं? चल बेटी, कसूती गर्मी, टाइम लग गया काम करना। माँ कहूँ तो थी। ये कहा थी, धर दे तासळां तो, अर सुन रुक्का मार दे, लासी में माड़ी बर्फ गेर देगी, अर राबड़ी धरी होगी, मैं लाके मन देता वाली सी, मेरा तो कालजा लिकड़या जा सै। मैं थमने कहूँ थी, तुम छाया में बैठ जाओ। तड़के खाली कालजा चली गई, लिकड़न हो रहा सै जी। मन्ने के बेरा था, इतनी बार प्लाट में लाग जाएगी। कोई नहीं, मैं ले आऊं थारे खातर राबड़ी करके। उसने रुक्का मार दे ना, बात ये करेगी। मन्ने तो न्यू लागे, सुत्ती पड़ी होगी। मधु ए। हद होगी, के बेरा कितनी की नींद हो रही सै इनकी। टेम तो उठना, खाना, बस सोना, क्या है का ना बेरा किस टेम होया करे। इब सोण का टेम सै, जगा दे उन्हें। देख्या, ईब चले गए तो फार्म भरया गया, अर जै सांझ ने जाते तो कितनी भीड़ थी। कोई बात ना, भरया नहीं तो। हाँ। टिकड़े है, पाछे टिकड़े खाण का के फायदा सै, खा तो ली। हर एक घर में बड़े बडेरे माणस का कोई वैल्यू ए कोनी, हैं? उसने तो बिरानी जानी के कहूँ, यो टिंगर ए काम का कोन्या। आजा। हाँ। वो फार्म तेरा धर दिए। आ गया के? आ गया माँ। कड़ै जा रहा था भाई? इसका फार्म भरवा के आया हूँ। अच्छा, तू न्यू सोचे सै, ना तो माँ होनी चाहिए, ना घर में बाबू होना चाहिए, न्यू चाहवै सै ने। के बात होगी माँ, क्यों ताती हो रही है? अरे, ताती भी ना हूँ, बिना बताए घर तै लिकड़ जाओ। के फायदा है हमारा बड़े बडेरे का घर में? लिकड़न का के मतलब है माँ? फार्म भरण जा रही थी। फार्म भरण जा रही थी, तो मन्ने बता तो जा रे, मैं के ये खोसूं थी तेरे कागज? तू घरां ए कोनी थी, बता के किसको जावां? तो थोड़ी बहुत बात डट के चली जा रे, यो घर का काम तो भारी ते ही पड़ी सै। तो मन्ने तो कही थी, घर के आप सै फिर चल पड़ांगे, भाभी रे माँ घेर में जा रही। इनकी बाट में वो फार्म कोनी भरया जा फिर। तन्ने कम तै कम इतनी तो सोचनी थी, हम प्लाट का काम करण जा रहे सां तो घर का तो निमटा जा रे। आड़े काम करण खातर नौकरानी कोनी आ रही मैं, पढ़ाई करूंगी, कामयाब होंगी, बस बता दी है। अच्छा? हाँ। नौकर हम सां तेरे हैं भाई, के सौदा सै यो? थम बताओ के सौदा है? हम के बतावां? तगड़ा घरां ब्याहना जरूरी था मैं? फिर तगड़ा में ब्याह दी तो के धरती तोड़ेगी? और पहला अगला तो बात खुली होंदी के काम में करेगी, अगली ना करती है, मेरे भी शर्म ना हो। ए मेरा बेटा बात सुन, लुगाई तो लुगाई ए हो सै, चाहे ठाडे घर की हो और चाहे गरीब घर की हो, उन्हें घर का काम तो सबने करना पड़या करे सै और करना भी चाहिए। फिर अगली न्यू कहै, मैंने तो पहले बात खोली थी, पढ़ूंगी मैं, काम का हाथ कोनी लगाऊं, और हमारे घर का घणा दे राख्या सै। मैं पढ़ाई तै कोनी नाटदी, चलो पढ़ भी लो, पर थोड़ा बहुत तो हाथ पल्ला हला दे। वो ममता सारा दिन काम का लागी रहेगी, या सारा दिन इन किताबां में बड़ी रहेगी, तो उसका दिल पे के गुजरेगी भाई? तो माँ मैं के करूँ, मैंने तो भतेरी समझाई थी ना, माना तो फिर सिर फोड़ दूंगी इसका। बेटा, ये राड़ होण के काम सै, हैं? पढ़ना लिखना तो ये बना, फिर मैं के इसका मार दूंगा तो फिर थम को मारी कूदी। ना बेटा, मैं न्यू ना कहंदी बहू का मार, हाथ नहीं उठाया करे लुगाई पे, लुगाई घर की लक्ष्मी हो सै, पर सोचना तो इस बहू ने चाहिए। सोचण लाग रही तू, इससे ज्यादा और क्या सोचेगी? नौकरी की सोचा अगली, घर का काम तो कोई लेना देना सही कोनी। बेटा, इतनी सिर पर बिठानी भी ठीक कोनी, इसने मैं प्यार तै समझाऊंगी। और देख, घर का ओड़ उसने दिया करें जो अनजान हो। अर या तो अच्छी सै, पढ़ी लिखी रही और हट्टी कट्टी रही, न्यू भी कोन्या, अब टाबर सही, टाबर बुद्धि सै। मैं के बताऊं? तै किमे ना बतावे, मैं समझा लूंगी, तू कलेश ना करिए घर में, ठीक सै? मेरा बाबू कड़ै जा रहा है? तेरा बाबू आप हांडी जा टक्कर मारदा गाम में, वो बेरा किसका रोला हो रहा है, सुलझाण गया सै। तू न्यू काम कर, रोटी सेक राखी सै, पाथ तो बखत की राखी सै, मन्ने मसां चाबी सै, जा खा ले एक आधी। मन्ने भूख कोनी पर दोपहर अरे गर्मी हो रही सै, एक आधी रोटी खा ले बेटा। मैं एक लोटा पानी पी लिया था। पाणियां तै के पेट भरे सै, हैं? किसी लुगाई सै, ना धोरे बिठा के गरम गरम रोटी सेक के खुआवे, सासू ससुरिया ने खुआवे पहले, और अपना धणी ने खुआवे। किसी लुगाइयां का समझ में नहीं आंदा भाई, आजकल तो एक फैशन ई वाली है ना, किताबां का भी चाह हो गया, ले एक आधी नहीं वैसा ना फोन का चाह। धणियां की कदर, सासू ससुरां की कदर तो कती खत्म कर दी। घर घर नहीं रहे, ये तो नरक बनाए दिए। बनी रह अपनी जान में खूब साफ सुथरी। देख, किसा ऊंट सा उथल्या पड़्या है, सुणै है के? हाँ। हाँ। तावली सोचै सै। तावली के सोचूं? ये काम कुम करके बस लेटी ही थी। फिर काम करके लेटी थी, और के काम कोनी? वो लतड़े पड़े वे धो ले। सही है, मेरे ऊपर ये ताण बाजे है सबकी। तू नू बता, यो सारे ढूंढ का काम मेरे एकली का सिम रहा है के? अकेली क्या सै? मधु भी करवाण लाग रही सै, माँ भी करवा दे सै। हाँ, मधु पो के देवे गुलगुले सारे घर क्यां ने, और आछे आछे खा ले हैं। किसी बात करण लाग रही है, वा टाबर सै, और जिसा ब्योंत सै ना, उसा काम करे दे वा, और जो थोड़ा बहुत फालतू कर ले, तो तेरा के बिगड़े सै? सही बात सै, मेरा कड़े के बिगड़े है। एक ऐसा और की परी, बस वाही दिखे है सबने, पढ़े है, पढ़े है, बेरा नी पढ़े है, अक सारे घर क्यां ने आंगली अपना चाह रही है। फिर पढ़े है तो सै, बढ़िया सै, नौकरी लाग जाएगी। हाँ, सही है, नौकरी लाग जाएगी। नौकरी के गेल गेल है ना, बहू के घर के काम भी जरूरी होवे हैं। अगली ने कोई लक्षण ए कोनी। अरे वो बेदल 10वीं फेल है, जब तू पढ़ रही होए ना, तो तू भी किते न किते लाग जाए। जिसा तू पढ़ रहा था ना, इसी पढ़ी लिखी ब्याह ल्याया, ठीक सै। और मेरे गेल है ना, थोड़ा माथा कम मारया कर, ठीक सै। एक तो एड बड़े ढूंढ का धंधा इतना हो जे है, सारे दिन लागे रहो पागलां की ढाल, और ऊपर ते मीहने देने हो, तो तन्ने बिठा ल्यो 5 मिनट धोरे। किसे मीहने देने सै, तू समझदार सै, और वा तन्ने बेरा सै, बड्डे घर की सै वा। फिर मोल लेगी बड्डा घर की सै तू। ले बोल भाई, मोल लेण की बात कोनी, वा कोई गलत ना कहवे। ठीक सै, मैं कहूँ हूँ सारयां ने गलत, मेरा मारो छाती में मुक्के। वैशाली, रूस गी इतनी देर में? रूस जे क्या तो कोनी, एक तो सारा काम करे और ऊपर ते नू कोनी, अगले मैं मनदीप ने कहूंगा, भाई थोड़ा बहुत काम धंधे की इसने कह्या कर, हैं, मन्ने सुनाण जाणे हैं। अच्छा, उनकी करी कराई में तो पानी फिरवा दूं। मनदीप ने तो खेत में ले जा, और उसने घेर का, घर का, यो काम लगा दे, बस बढ़िया है। काम तो करे सरेगा, बैठ्या ने रोटी कोई ना देवे खाट पे, ठीक सै। मेरे तो नू को समझ में आता, अक घर में बड़ी बहू मैं सूं, अक वा सै दादी, अगली सारा, दीदी एक गिलास पानी दे दियो, दीदी मैं तो थक गई। अरे मेरे नू को समझ में आती, सारा दिन करे के है? एक बोर्ड लगा दूं घर ने, अक बड्डी बहू ममता, सारा ने बेरा लाग जाएगा, अड़ोस पड़ोस ने बेरा लाग जाएगा। नू बड्डी की छोटी की बात कोनी करी मन्ने, अक मेरे गल में तख्ती टांग दे, अक घर में बड्डी बहू या है, पर घर के प्रति है ना किमे जिम्मेवारी उसकी भी बने है। डट जा, डांट लेगा तने, के बात ने। इब बाबू जीवे, माँ जीवे, मैं जीण लाग रहा, और तू जीवे, इब जिम्मेवारी घेर दे उन पे। ना, ठीक सै, 2-2 साल के टब्बर सै, दोनों ने गोदी में लेके बिठा ले। म्हारी ओड़ के तो 2-2 साल के सै, फिर तेरे समझ में ना आवे। अच्छा, तेरे कन कुण सा तन्ने पीड़ा है क्या? मैं खेत में तन्ने ले जांदा ने, और के काम तेरे कन करवांदा ना, सानी तेरे कन कटवांदा ने। अरे बस घेर का सै, अरे थोड़ा सा घर का सै। थोड़ा सा है घर का, हैं? घर में छह जी सां, कपड़े, लत्ते, पोणा, खाणा, घेर का, के काम कोनी होंदा घर में? जे आधा आधा लाग के करे ने, तो फट देसी काम निमट जे। गर्मी मन्ने भी लागे है, मैं जाके घेर में गोबर पाथूं, डांगरां नुहाऊं, नीर काऊं, बेवती हो रही हूँ मैं। देख स्याणी, घर बसाणा आंधी में दीवा लगाणा हो सै। अर सही सै, घरे तम बसाओ हो, मन्ने तो उजाड़ राख्या है। अरे जितनी नीची खींची जाना, इतनी खींच ले। मेरे तो नू को समझ में आंदी, तू मेरे ब्याह राख्या है, अक उसके ब्याह राख्या है, अगले ने मेर आओगी उनकी। अरे ब्याह तो मैं तेरा ही राख्या सूं। फिर एक बात बता, तेरे अड़ोस पड़ोस के के कहां है ना, दो कहांगे, ठीक है, ऊंचे ऊंचे बोलेंगे। हाँ, अड़ोसी पड़ोसी कड़े नहीं राय दे के जावे, आया है अड़ोसी पड़ोसी आला। लुगाई, बस मैं धोरे बैठदी सुनाण लाग जा सै। अर बाबू आगे माँ आगे इसी भीगी बिल्ली बनी रह गया जमा, अक इसका मुंह में जबान ना कोनी। मेरे लट्टू काम सीखना पड़ रहा थारा। कुएं मोटर चलाई थी, अर पानी बेरा ना कुण सा वाल में जा सै, तेरा कै लगा रखे सै, होद में देखूं सूं घला सै के। अरे, इसमें भी ना घलदा, ये भीतरे बड़ी रही हो, और सप्लाई आ रही सै, इसमें पानी भी ना घलदा। के बात, के करण लागी तू? के करण लागी के? ये इतने वाल लगा रखे सै, नू ये समझ में कोनी आओ, कुण सा खोलूं और कित पानी जागा? तू लफड़िया में पड़्या क्यों करे? बहुआं ने कह दिया कर, आप खोल देंगी। लिकड़ना सके, वा एक तो प्रेस का लाग रही सै, एक वा उलड़ी पड़ी सै, और पानी चल्या जागा, बस हांडेंगी बाल्टी ठाई लोगां घरां में। किम बात कोनी, ले, ये बूंदी ठाए धर दे। या बूंदी कर चलिया था तो लड़ाई में जा रहा था। मैं लड़ाई में गया ही कोनी, मैं चंद्रपाल गेल गया था देनी, और रोड तन देनी, मखा ये ले चाल, बालक खा लेंगे कि मीठा मुंह हो जाएगा। तो भी चोखा, माँ तो मखा लड़ाई में जा रहा सै, और लड़ाइया में भी कौन प्रसाद बांटण लग गया? ना, लड़ाई में कोनी गया। उड़ै तो वो भेज दिया धनपत मन्नै, मखा भाई रोळा में तू चल्या जा अर मैं चंद्रपाल गेल चल्या। चंद्रपाल सारी हाण मेल जोल का माणस। आज ये काम पड़्या था, आज ये नाट ज्या, मैं सुथरा को लागूं। फेर भ्याणी शहर में गया था, या बूंदी ठा के ल्या बासी, घेवर ल्या और मलाई आळा, खा ली और मर्या लप लप। मैं न्यू कहूँ बड़ी चटोरी, तेरे खातर कोनी ल्या, बाळकां खातर ल्याया हूँ। और सारी हाण मेरे पै टिया ना करता, आज तो चंद्रपाल के रुपये लाए हैं, उसे नै दुआयो। या ही नीत राख्या कर, किसे नै खुआण की नीत राख्या कर, खाया ना कर किसे का। चाल इब। अरे किसी बावळी बात करै है, चंद्रपाल का अर मेरा किसनै बाटै, बचपन के यार सां हम तो, बाळकपण तै आपस में न्यू एक दूसरा खांदे आए हां। अर ये मन में तेरै होगी, चंद्रपाल कै तो माड़ी ही भी कोनी ना, देख के सुथरी बात। के कहण लाग रह्या सै? हाँ। बाळकां खातर बूंदी ल्याया सै। तो और? मैं कोनी दिखदी के, हैं? कदे जवानी में तो ल्याया कोनी 10 रुपया पतासे भी, इब तो कम तै कम ल्याया कर। अरे मैं न्यू कहूँ, घणा मीठा खाणा तो के बोल्या रै, शुगर सागर बढ़ जाया करै, पहले खस खस करे जा है, चिकणा खांसी हो जाएगी। न्यू कह दे, 10 रुपये बरते को जान तेरे खातर। तो खा ली, डूब लिए तो भी। देख, मैं न्यू कहूँ, आंदे बरड़ाण लागी, न्यू तो सै कोनी कि मैं टूक पाणी घाल दूं। ममता, बेबे, तावली टिफिन दे दे, देती हो तो। हाँ। लेट होण लाग रही हूँ मैं। लेट होण लाग रही है मधु, थोड़ी टाइम तै उठ लिया कर बेबे। घर में काम घणा ही हो जे, मेरे एकली का सिम रह्या है सारा। तो मैं के ठाली हूँ, उड़ै काम करण जाती होंगी। बेबे, काम करण जावै, पर तू भी इस घर की बहू है, थोड़ा बहुत तो सोचणा चाहिए जरा। हाँ, तो बहू आळा फर्ज निभाण लाग रही, महीना आळा दिन गड्डी थमाऊं थारे हाथां में। बेबे, गड्डी गड्डी आळा ही काम करेगी, पर यो घर का काम तो सबनै रळ मिल के करणा पड़ेगा। मेरे पै तो बेबे एक ए काम होगा, अर वो काम सै ड्यूटी पर जाण का। सही बात है बेबे, तू तो तेरी ड्यूटी नै गिणा दे है, खेत आळे आपका खेत का काम गिणा दे है। मैं किसनै कहूँ, मन्नै तो जणू किमे काम ए कोनी, मैं तो ठाली पड़ी खाऊं हूँ। पढ़ी होंदी, कोई कख सीख्या होंदा, मेरी तरियां हजार बैग टांग के इब आड़ै मांजण नै जूठे भांडे। जूठे भांडे की बात सुण ले, परिवार होगा ना, तो परिवार के गेल्यां काम होगा। ए बेबे, घणा लेक्चर ना दे, उड़ै जाके मन्नै काम करणा है, ठाली कुर्सी पर ना बैठणा, ठीक सै? अर एक तो इसे इसे आवैं हैं वे भी, आदमी भी अनपढ़ गवार, तेरे जिसे गूठा टेक। ए, मेरे जिसे अनपढ़ ठूठ नै ढूंढ तो बसा लेंगे, पो के तो खुआ देंगे। के कहणा चाहवै, मैं उजाड़ रही हूँ? मेरे दम पे इस घर का सारा खर्चा चल रहा है, इस बात नै भूल्या ना करै। के बात है, इब लग तू ना कमाया करती, सारे घर के भूखे मरया करते के? जे एक महीने की भी तनख्वाह इस घर में नहीं दी ना, तो थारी आंख बाहर आऊंगी, नू बेरा लाग जाएगा मेरी तनख्वाह कित काम में आवै है। एक बात बताऊं बेबे, जिस दिन मन्नै यो जेवड़ा ना गळ में तै काढ के फेंक दिया ना, नू बेरा पड़ जाएगा अक रसोई में गर्मी कितनी को होवै है अर रोटी क्यूकर बण्या करै। इब तो मिनट में ऑर्डर मार दे है, अर जिस दिन मैं नाटगी ना, बेरा पट जाएगा। इस हथेली पर रुपये हो ना, तो खूब ऑर्डर लाग जाया करै, समझ गई? सारा काम है ना रुपया तै ना होवै। तो क्यां तै होगा? काम करे सरया करै, नू कोनी एक जबान जबान मारे काम बण जे है, हाथ पां चलाणे पड़ै हैं काम खातर। जबान तो फिलहाल तू मारण लाग रही है, तन्नै नू बेरा मैं ड्यूटी पर जांगी, बिना बात माथा मारै आड़ै। मैं माथा मारूं हूँ? जड़ै 7 बजे उठै, ओड़ै 6 बजे उठ के नै, अरे मैं और काम नहीं, कम तै कम आपकी दो दो रोटी सेक के नै टिप्पण में घाल सकै है, मैं घेर का करके आऊं। मैं रोटी टिप्पण में घालूंगी तो तू क्या करेगी? अरे असल में तो इस टिप्पण पै तो नाक मारे दी, होगा उड़ै मेरे पेट में दर्द। इस घर का नहीं है, देख के मैं नाक मारे उड़ी रोटी अपणा गैल लेकर जाऊं, ताकि काल नै कोई सवाल जवाब ना उठै, और जब मोल लेकर जाएंगे तो न्यारी दिख जाएंगी। ले जा ना फिर रुपया की, गाम की बात तो गाम के बिटोड़े बता दिया करें। और दादा देश कमावै, तू एकली ना कमांती। लुगाई सवेरे 5-5 बजे उठ के नै सारे घर का काम करके भी जावै है, पर तेरे पै आपकी दो रोटी कोनी सेक के खाई जांदी। होगी राम कहाणी खत्म। इब जितना तेरे तै कह्या जा नै उतना काम कर दिया कर बिना नाक मारी। मन्नै काल तै सुबेरे मेरी बात सुणे। मेरी सुण ले तू, सुबेरे मन्नै टिप्पण तैयार मिलणा चाहिए। उड़ै सुबेरे जाकर ड्यूटी करो, सांझ नै आके बड़ो और फिर थारी बक बक। वो तो तड़कै बेरा पड़ जाएगा, किसे गुलगुले खाओगी। मैं तो नू सोचूं छोटी है, छोटी है, पर या तो छोटी के, या तो जमा सिर पे बैठण लाग गई। अगली जमा थोथ समझ ली। सही कह्या करै लोग, जित 2 रुपया का मरोड़ आ जे नै, तो वो आदमी है ना, आप आली दिखाई दिया करै। और वो काम इसनै कर दिया। पर बेटा, कोई बात कोनी, तड़कै मैं देखूंगी, अक कुकर परांठे लेके जागी तू, बहुत होली। हाँ, ठीक सूं बेटी मैं। तू ठीक सै के? हाँ, इबे थोड़ा काम कर लूँ मैं, घंटा में करूँ फोन। दिखाइए फोन। मधु, मधु, बेगन हो रहा भाई, उसनै ड्यूटी कोनी करण दे के मैं तू? अरे मैं के कहूँ ड्यूटी करण नै? काम में करै हुआ पूरे दिन। घर आ रहो तो घर का, और उड़ै जाओ तो ड्यूटी पे, वो काम। इब तो फोन कट्या है, मन्नै नू भी कोनी बेरा तन्नै कितनी घाण बात करी है, अर घंटा का फिर नाम ले दिया। क्यों, मेरी बेटी तै बात कोनी करूं के मैं इबे? वा भी पूछणी पड़ेगी मन्नै। करण आला काम तो करया कोनी गया। घेर में नू कहेगा था, मास्यां के ऊपर टूटी चला के पाणी मार दिए, माँ गर्मी ज्यादा है। अरे लेकिन माँ बेटा लड़ण लग रहे हो? के हो रहा था? के लड़ूं सूं? हूँ थोड़ी तो बात करूँ थी, वे भी कोन सुहाऊँ इसने तो। और घर ने थोड़ा काम के, काम का लाग रही थी मैं तो। ठीक है यो छोरा, बार बार तेरे हाथ में फोन रहे है। बाबू, यही बात सै, अर इसे बात ने लेके छो मारी है। एक बात बताऊं के, वा बयानदार म्हैस सै, जे दिक्कत बन गई ना, तो घर ने खोसड़ा बाजेगा और बाजेगा फोन के ऊपर। फोन पे क्यों बाजेगा? वो बाजा बूझा पड़े है, बता, तुम 15-15 मिनट में के बात करो हो, कितना बात ले आओ काढ़ काढ़ के। काढ़ काढ़ के के बात ले आऊं थी कि मैं काम के बात करूं और के सब दिन फोन का लागी रहूं मैं, घर का काम के और को करके जा सै? अरे इसने भैंस कोनी दिखे, इसने तो वा छोरी दिखे है, उड़े बैठे भी इसने कोन सुहा री। क्यों, छोरी जाम कोन राखी, ना दिखे, थम देख के राजी कोनी उसने फेर। छोरी सारी ये जामा और बना दे कोनी, ठीक सै, अक उरा माटी लाई तैयार कर दिए। तेरी तो सारी आडी बात को आया करे, सारी आड़। तैयार करे। ये बार बार का फोन है ना, उस छोरी का घर ना बर्बाद कर देगा। किमे ना बर्बाद करे। तो मान जा। माणस हो जा, माणस है सूं मैं। बाबू, क्या हो रहा मेरे? एक काम कर, तू चाल एक बारी घेर मां मोड़े। ठीक सै बेटा। ना, बाबू ने क्या न भेजा, सारा काम मेरे थोप दे, मैं कर लूंगी। ना, तू तो फोन का काम पर लागी रहो, वो बढ़िया काम सै, एक दिन बढ़िया हिट होगी तू। ठीक सै, तो एक दिन सारा काम छोड़ के उस फोन का ही लागी रहूंगी, फिर मेरा पटेगा कितना काम सै घर में। काम ने के मूंगफली फोड़ा है तू, सब दिन रसोई पड़ी रहे, और आड़े लग भी पोछा कोन मारे, टुकड़ी लगवाई थी, सूख रहा मोटा मोटा मारा हो ऊपर ला, बेरा नी के नाम सै उसका भी। खड़ा पोछा हो। खड़ा पोछा हो है। मेरा ना बाड़ी ना नुए लाग जाएगा बोलण ने। दादी बन गई तू तो हमारी। ये भगवान, रोटी खा ले बे। वो छोरी तमन्ना बात करनी पड़ेगी। खा लिया गोलगले, उन खोला कौन संभालोगे? वो तेरा बाप गया रे। बाप इसा ही बाप सा खड़ा, खड़ा सब्जी धर राखी तड़की और। बाप पे कहें जोगा हुंदा, तो मैंने कोनी हो। इतनी कही थी बाबा, सत्यानाश हो गया, सारा की सारा मिल जांदा, कती न्याल हो जांदे। माँ, क्या हो गया? क्या तो छो में हो रहे हो? ये वो बराबर में प्लाट कोन था क्या अपना? हाँ। ये सुथरा चौरस प्लाट था और सिर्फ 5 लाख में बिक गया। और तेरे ससुर का घणिया मुंह माथा फूक्या था, यो बिकण आला सै, ले ले, ले ले, पर ना मंडा सब बांध के हांडी से तुर ना लांदा गाम में। तो माँ, बिक गया, बिक गया, थम क्यों धक्का गरम हो रहे हो? और किसके रुपया पे ले लियो रे? किसके रुपया पे? क्यों? बहू मेरी नौकरी लाग रही, खेती म्हारा रही, म्हारा पीसे कमी सै के? माँ, यो तेरा बहम है, और इस बहम ने जितनी तौली काढ़ देगी ना, ठीक रहेगी। आई है बहू कमावे है। क्यों ए, तू न्यू किस तरह बोलण लाग रही सै? ठीक बोलण लाग रही हूँ। सवेरे तो अगली दो रोटियां बदली इतनी सुना के गई है, बोले आगा आगा ने काम कर लिया कर, और मने सवेरे पहले मेरा टिप्पन तैयार चाहिए। के बात, घर की चौधरण होगी के इब्बे ते पहला, हैं? न्यू किस तरह बोली सै वा? काम तो बराबर करेगी, नौकरी करे तो के हो गया? नौकरी भी करेगी और आप आपका काम तो कम से कम करेगी, म्हारा ना करेगी तो। मन्ने बस नू कही थी, मैं जड़ा तू 7 बजे उठे, और अबे वे 6 बजे उठ के कम से कम रसोई का कर दिया कर, घेर का डांगरा का वो मैं कर आऊं। भली दो आंख सिखा रे, मेरे की ढाल टांग का काख में पर सर चौक ते जावर ड्यूटी पे, बोले करया के तने ये सूखे डोबरे मांजने मांजी जा। अच्छा, घणी बड्डी कोनी बन गई सै, मन्ने तो इसा लागे सै उसका पांख जाम आई, और ये पर काटनी भी पड़ सके हैं। अगली नु कहे, गड्डी की गड्डी देऊं हूँ, जिद इस घर का खर्चा चाले है, नी थारे भूखे नंगिया का भरोसा के सै। अच्छा, मैं करूंगी उससे बात, आ जा। के लिया उस तू? कैंपर धर आऊं, पानी आले आण हो रहे हैं। जा धर आ। अरे अशोक है, अशोक है। हाँ। उरा तू, हाँ, उड़े पड़्या, पड़्या, उरा तू। क्या हो गया बाबू? अरे, तेरे ती न्यू कही थी चलम ले दो, ले आ। हाँ, खेत तो टेम लागे ना, जिस ले आऊंगा, मार्केट के काम तो तुम भी कर सको बाबू। जुल्म कर दिए भाई। अरे, एक चलम की कही थी। अरे, मेरी बात सुन, जो कोई बड्डा माणस आ जाए, मेरे तो रानू के पवन होका भी वहीं के जवाब दूं भाई, मेरे घर चलम कोनी। तो ले आऊंगा। के लिया होगे मेरे, एक आधा काम के दो तो कर लिया करो, खेत जाना का घर जाना, थोड़ा बाहर भीतर का भी ध्यान करया करो। बाबू, किसी बात करो सो, बाहर भीतर का ध्यान करना तो हम रहे रे। राम तो सागर की मैं तारे भी जिम्मेवारी बनती होगी, कब समझोगे? ठीक सै बाबू, चिलम में ले आनी सै, ले दूंगा शाम ताई। बस जोर पड़ गया, थोड़ा काम कह दिया है, क्यों? बाबू। के है, क्यों, क्यों हो रही सै? माँ, ये चिलम वाली बात सै, चिलम फूटी 3 दिन हो गए और मेरे बाबू को चिलम ना ले आई गई। तेरे बाबू ने तो चिलम चिलम की चिंता सै, और कोई चिंता सै कोनी घर में, के सांग खिंड रहा सै। खड़े हो रहा पहले तो, जा तो कर ले काम। कर लूंगा के, ट्रैक्टर ले जाऊंगा बाड़ी वाले। आजा ट्रैक्टर ले जा। तो के कहण लाग रही, मने क्या है कि चिंता कोनी, मने घर दिखता है कोनी। के घर दिखा सै तने? हांडी जा उरा के फैसले करता। बे, बे, ना करे। तेरे घर का फैसला करेगा ना, तेरा पाट जाएगा। के हो गया घर? बिजली पड़ गई। बिजली ये पड़ जाएगी, कोई दिन में पड़ जाएगी, बना क्यों पड़ जाएगी? मर गया मैं, जीवा है पे तो। लोगां के फैसले करा, हमारे घर बिजली पड़ जाएगी, के बात है? बाबा करे तो किमा ना हो, अजीब छोरे ने ब्याह दिया सा ने, तो घर का माहौल और हो जा है, और वो समझना चाहिए बड़े बड़े रहे ने। के बात सै, बताओगी कोनी? मैं न्यू कहूं माणस का पहले जी काट दे, पाछै बात बताओगी। जी तो लिकड़ेगा ही हो, आज ना तड़कै लिकड़ेगा। कान खोल के नै सुण ले। के? या बहू जब तै नौकरी लागी सै ना, टीचरबाजी राखै सै, छोटी मोटी बातां की तै पहले भी राख्या करती, पर ईब तो इसनै हद कर राखी सै, ना तो किसे काम कै टल्ली मार दी। अर इसनै ममता नै तो सीधी न्यू कह सै, नौकरानी है घर की। नौकरानी? हाँ। नौकरानी क्यों? बहू है घर में, और टींगर कड़ै है? तन्नै बेरा कोनी डोर बात का सै। बोले, ठाड्डे घर की सूं, गेल नै मेरा काम कोनी करे, उड़ै आड़ै कोनी करूं, नौकरी करूं सूं। ठाड्डे घर की सै यार, नौकरी करे तो अपणा घर चलाओगी, ठीक सै। टींगर कड़ै है, पहले न्यू बता मन्नै। टींगर नै के काम सै, भीतर पड़्या होगा, वो भी शायद ही सै। मनदीप है। छोरा, उरै आ तू। इनकी नींद ए ना मैं न्यू कहूं, खाट में पड़े पड़े आ आ करे जा, न्यू कोनी उठ के उरै नै आ जाऊं। देख ले, एक जोटा हो गया इब भी। जोटा, इनका डर कोनी तेरा? डर के है नहीं, बराबर क्यों रहे हैं? उरै नै आ तू, उरै बैठ। दिखा सै, इब भी आंख मसलदा हो सै, बता। हाँ, बेटा, हाँ, सोया है तेरे यो। मैं न्यू कहूं था, ये घर में के चल रहे है, बहू के बन रही है भाई? नौकरी दुनिया करे सै, के बात होगी? मन्नै के पूछो इस बात का? और किसनै पूछूं? और बहू नै कहूं मैं, सुथरा लागूं गंदा? बहू तेरी सै, मेरी सै, तेरे बाबू की सै, मन्नै के पूछो? फालतू बात ना करे अगर तू सुथरा। एक बात बताओ, ब्याह के तो मेरा रही सै, लेकिन देख के तो थम आए थे। अरे तो देख के आए थे तो आदमी का भी फर्ज होंदा होगा अपनी लुगाई नै सीधी चलाणा। मैं तो बतेरा समझा लिया, मेरा तो सिर ना हो, मेरी तो मानै कोनी। वो म्हारा भी सिर ना हो सै, इब राह घालो उसका के होगा? इसी बात करे, राह तो घलेगा। अरे एक बात कहूँ ना भाई, थारा घर क्यूकर बसेगा? लुगाई इतने पहले सर पर को फिर की थारे। क्यों तो तन्नै मैं ठाड्डे घर में ब्याह दिया, इब आगली नौकरी लाग गई, अर मैं घर में बैठा हूँ। हाँ रे, ठाड्डे नै के चांद पर प्लाट कटवा राखे सैं, वाए खाल, वाए मांस अर वाए लुगाई, लुगाइयां बरगी। बता के सोने की है तेरी लुगाई। आगली के तो मरोड़ साहब के पीहर की। या मरोड़ भाई, तै काढ सकै सै, अर हम काढांगे ना, तो घणे बड्डे कागज लीले हो जाएंगे। मैं काढ तो दूंगा, फिर देखो थम भी न्यू कहोगे के करया। के करे आली नै रहण दे, घणे तरीके हो सैं समझाण के लुगाई नै। बहुत सुथरा बोल्या, हम कर ल्यां, हम के कर ल्यां भाई? मन्नै कोनी बेरा, थम के करो वो कर ल्यो। उठ के ना भाजै, उरै बैठ, बोलां, बतलावांगे, समस्या समाधान न्यू कोनी होया करे। हाँ अब रे। उठ के भाज लिया। तो मारता है पेंडा छुटवा उरै जा सै, हैं? मैं तो बस दांड दूं कि किसे घर बिना काम सिंह ना। बचे काम कोनी चल रहा है। घर बसाणा सै यार, घर बसाणा, आंधी में दीवा लाणा हो, समझ ले। मैं तो लाठी चला रहा हूँ, उसका ठीक है, चला रहा हूँ। तो मेरे का थारे ना बोलूं तो। एक तो किमे न किमे काम धंधा देख ले, दो तन्नै ना दबणा पड़े। या बात लुगाई है भी जी बहुत है, जी वो आदमी ना करे किमे काम है। खेती बाड़ी करणा रहा तो फार्म भर रखे, किते सूत बैठा है, सब बात बनेगी। हाँ बस, उसनै तो यो बहाना पा गया, वा तो सारे फद्दू समझ रही सै घर में। फद्दू तो समझाएगी। के तो उसके पीहर आले तै बात कर ले स्याणा, मैं बताऊं बात तन्नै। मन्नै तो किमे न किमे करणा ही पड़ेगा, न्यू ठाले बैठे जा आगे। हाँ, घर के नौकर बन के कोनी। मन्नै तो सुदामा जा बालक ए संभाल ले, मन्नै के बेरा था ये न्यू हाथ पा धर के बैठ जाएंगे। ठीक सै, इसका बस का ना सै ना, तो उसका पीहर में बात कर। और तो मेरे भी किमे टूक पाणी घाल दे, रोटी खा लूंगा मैं। तन्नै गुलगुले की लाग रही सै। और भूखे मरां। जी तो इसा करे सै, मालपूड़े बणा के खा ली। रहण दे, तेरा मालपूड़ा बरगा मुंह, जा रोटी खा। ना तो बहू नै समझाण की हिम्मत है, ना छोरे नै, चले गया ले, जा भाई। तो देख, तो मेरे तू आ रही, तू है कोनी मानती। के समाधान करया तन्नै? करया कोई घर का समस्या? तो एकदम हथेली पे सर संभरी होगी के? टाइम लागेगा, अगले गैल बतलाऊंगा, बहू गैल बात करूंगा। तेरे किमे बस का कोनी, मंडासा बांधणा। तो कर ले फिर, तो के गाम जा रही है, मोल लेणी है। मैं पै पै करके नर पार जा है। इसमें तो बाहर लिकड़ लेगा, अगर रोटी पाणी आड़े ल्या दूं। डट जा, डट जा, बस लिकड़ आया। ना क्या ने लिकड़ आया? क्यूकर सै, ठीक ठाक सै, कब्जी हो रही है? ठीक ठाक सै। हे भगवान। न्यू हो रहा जणू तो भीतर एसी लुआ रखे, ठाट तो सुत्या था। यो इमरजेंसी वाला काम तो ठीक ढंग तै कर लेण दिया करो। ठीक ढंग तै ने, टाइम सिर जाया कर, बिना टाइम का ले है, भोंकदे बड़ जे है इसमें। अच्छा, जिद्दे घर नै बनवा रखा है, क्या खातर भोंके है? हाँ, भोंकण नै पागल सूं मैं, क्या खातर भोंके? रुपये दे थोड़े ही, 500 रुपये। वे रोशनी और ओड़े जा बाजार में, मैं भी जाऊंगी। तेरा दिमाग ठिकाणे सै? अरे 5 रुपये कोनी गोज में, 500 का नाम ही तेरे तै सुण्या सै। ए बेहुदा माणस, तेरे गैल ब्याह करा के तो जिंदगी खराब कर ली मन्नै। 500 रुपये मांगे होंगे के 5000 मांग लिए? किसे 500, किसे 5000, तन्नै तो 5 लाख के जोड़ मांग लिए मेरे कने। हाँ, लिकड़ गया जी। 5 रुपया जोगा माणस कोनी तू। जिद्दे तो मन्नै सुणनी पड़ रही है लोगां की, ये उसकी के औकात है, हैं? वो ऐत की नसात की वो मन्नै सुणा जे, जब तेरे में दो दाणे होने, मैं किसे लैंडलॉर्ड की ना ओटूं। अरे ओ बावली लुगाई, आपां तो जमींदारा करां सां, अर जमींदार माणस कदे रपिये पाया करें सैं के? 6 महीना में आवे, उनने बाबू ले आवे सै। एक काम करूं, भीतर तै दो डोंगे ले आऊं, अर चाल दोनों लोग लुगाई गाले गाल हो ल्यां, मांग ल्यावांगे। तू किसी बात करण लाग रही है? तू न्यू कर, तन्ने रुपये की जरूरत सै ना, तो माँ कने ले ले। मैं कोन मांगू माँ कने, आया है माँ कने ले ले। शर्म आवे मने भी, हैं? लोग होंदे सुहांदे, माँ ने कहूँ माँ दिए 500, बाबू ने कहूँ बाबू दिए 200, किमे माड़ी मोटी शर्म लिहाज होया करे इंसान के। अरे या ए तो इज्जत हो सै, बड्डे बडेरां कन मांग ले। अरे तन्ने अब्बल शर्म आवे है, तो ले मैं मांग के दे दूंगा। हाँ, मैं मांग के दे दूंगा, किमे गोज में रख्या कर दो आने। बेहुदा आदमी। चल, हो ले, सरक ले भीतर, किमे बात ना। अर जाण दे उन, रोशनी और ने। हाँ, ठीक सै, मेरे तो नू ए कोन समझ में आंदी अक मैं सुहागण सूं के विधवा सूं, मैं सूं के, हैं? क्यां चीज की जरूरत पड़ जे, जद इस माणस के ना माथा में तोड़ी पड़ जे, जिद एक हाथ नंगे करके दिखा देगा, मतलब है कोनी मेरे पे तो किमे। अरे तन्ने चूड़ी पहर के आणी सै, माँ पहरा ल्यावेगी तन्ने मणियारी के। हाँ, माँ पिरा ल्यावेगी मने बंगड़े। किते लिकड़न ना दियो, एक घर का झाड़ू पोछे ते अलावा। ए, ना काकी, कोई बात कोनी। चल, चल, मन्या कर। ना ए काकी, बस वही बतला दे। हाँ, हो ले। ये बतलावे थे। शर्म भी। बादल कर ले, बेरा ना राम कद बरसेगा। मैं बताऊंगी कद बरसेगा। इस घर का आग लगा देगा ना जब बरसेगा यो। क्या हो गया? क्या हो गया यो? काल लेके आई थी मैं दो दर्जन केले, आज छिलके भी कोनी पाए। नू सोची थी, ले ड्यूटी पर तै आऊंगी थकी हारी, बनाना शेक पी लूंगी बना के। अरे तो फिर बनाना शेक तड़के पी ली, इतने तेज क्यों बोल? नू बेरा तना पी छत के ऊपर, हाँ। सबने सुना कोनी के? नीड तो ही मने पीण की यार, नू कह तड़के पी लिए, के सारे केलां साफ कर गए। अरे तो के घर में तू ही तो है, और कौन सा भी खास का है? छोड़ तो देते, दो दर्जन थे। दो दर्जन और काल लेके आई थी सामने। तो घर में कै आदमी सां? दो दो बंडे तो ही बंड जे हैं। तो के एक दिन में साफ हो जाया करे सारे, यो कौन सा मतलब होया? खाने की चीज तो खाई जाया करे, ठीक सै, रोज रोज के तमाशा कर रखा है तन्ने यो? एक तो सारा कुणबा सारी तनख्वाह का डकार मार जा, ऊपर तो मेरे तो सुनाण लाग रहे हो। क्यों, कति बेगैरत हो रहे थम तो। तो नौकरी के लागे तेरा, हम तो बिना काम की भड़का रही है। बिना काम की भड़क कोनी, दिन रात मेहनत करूँ हूँ, जब जाके तनख्वाह है। अच्छा, तनख्वाह नू या तनख्वाह, पढ़ाई थी गेल, फार्म भरवाए थे। तेरा फर्ज कोनी बनता, ब्याही आ री उतरे। ब्याही आ री तो? ब्याही आ री तो, और किमे आंदा कोनी। अरे यो परिवार है ना, किमे खाण नै कोन दे, खाण नै वा तनख्वाह देगी मेरी। के उनकी बड़ बोल्या करे 24 घंटे, लुगाई कानी भी देख ले। दिखा मने। के दिखा है? सारी चीज देखण लाग। कौन सा फर्ज निभावा है? 24 घंटे घर के, घर के, घर के। के फर्ज कोनी निभाया मन्ने? फार्म भरवाण तेरे गेल जाया करता, तू पढ़ण जाया करती तेरे गेल जाया करता, पढ़ी है तो सारा खर्चा दिया है, और के करा हम तेरे खातर? और कौन देगा? बहू तो तेरी हूँ, अब पड़ोसी की हूँ, वो देगा। हाँ, तो फिर तनख्वाह भी तो हम ही बरतांगे, और कौन बरतेगा? सारी ने एक बार में गिट जाओगे? किमे आगा खातर भी बचा लियो। तेज ना बोले, सब देखण लाग रहे, ठीक सै? मन्ने शौक कोनी टाटण का। चल तू। ए, डट जा, तेरी सारी बात सुन ली मन्ने, तन्ने ओट जोड़ कर दिया मैं, नीचे पड़्या एक बार, फिर मैं बताऊंगी तेरी बात का जवाब है। कही थी तेज ना बोले, ना बोलना रे, चाली चाहिए। चल। इब आके न्यारी बोल लगी। आके न्यारा लेक्चर देगी न। और लेक्चर के, तन्ने घणी बढ़िया ढाल समझाऊंगी। के बन गई तू, हैं? तन्ने नुए कोनी बेरा, कुणबा परिवार, माणसां की भी कदर होया करे। अक नौकरा, नौकरा सै, हैं? हर चीज का हिसाब किताब मांग रहा है तुम तो, जो घर में केले थे उनका भी हिसाब दो इन्हें। तो मांगू नहीं, मन्ने तो एक केला नहीं मिला। या तो सात गामां की दादी बन गई, बहू कोनी इस घर की। दादी आपे बन गई, कमाऊं हूँ, भोभा भरूं थारा सारा कुणबा का। के शान करे सै? पहले रकम का भोभा भरया था तेरा, जिब नौकरी मिली थी। मेरे पे लगाई ना थमने एक चवन्नी भी, रुपये लगाण आले तो देखे कोनी, 20-20 लाख रुपये लगा दे, फिर भी नौकरी कोनी मिलती। और मैं तो अपनी मेहनत के दम पे लाग रही हूँ। बस तो डट जाइए, तू के चाहवे है? या कोन डटे? या माणस है, लुगाई कोन्या। इन्ने जलूस काढ दिया ढूंढ का, और के छोड़ेगी या? तो क्यों मजबूर कर रही है जलूस काढण पे? क्यों? फांसी दे रखी तेरे? फांसी तै कम भी काम ना कर रख्या। अच्छी तो शर्म खड़े करण लाग रही सै, बढ़िया खास है, नौकर समझ रख्या कुणबा। करण वाली आई कोनी थारे, ना तो बेरा लाग जाए थमने भी। तेज ना बोल, आराम तै बात कर, आराम तै बात ना कर सकती? कौन सी, या डाट डाट के बात करण लाग रही, वा कोन दिखदी तने? मेरा दिमाग फिर है जो मैं इससे उल्टी बोलूंगी। छोरा, या तेरा भूल सै, या मेरी सासू बन रही सै। बहू कोन तू? भोकली। हाँ। बोलना देख ले। चल भीतर। ये लक्षण दिए तेरे घर के मैं। मेरे घर कह दी जाण की जरूरत ना है, नहीं दिन में तारे दिखा दूंगी। रसोई में तो कसूती हुम्मस हो जे है। ये थोड़ा सा नींबू पानी है, एक काम करूं, कूलर तले बैठ के पी लूं। आड़े तो पिया और ना पिया बराबर है, खामखाई खराब जागा। ये बिजली पड़ गई। अरे, अरे। फूट जाता, कौन भुगता रे ने? हाँ। 400 रुपये का गिलास का सेट आ रहा है। और तू नू बता, इस गिलास में पानी पीने की तेरे तै कई किस तरह थी? के बात? ये पानी खातर भी भांडे पूछने पड़ेंगे के? अक कोस्या में खावां पीवां और कोस्या में टाल करां। और घर में भांडे खत्म हो गए थे जो तू इस कांच के गिलास कानी भाजी है? तो कांच का ही तो गिलास होगा। तो क्यां तै लिया? महंगा होया, फ्री में कोनी आंदा। फ्री में को तू तो। खाण पीण की बात आ जो, ओढ़ण पैरण की बात आ जो, के बात, मोल लेगी के सारे घर क्यां नै? ले लूंगी, लिए जांगे तो। किमे कोनी लिए जांगे, बकवास मैं कोनी कर रही, तू तो सारे घर के। कौन कर रहा है? आज छुट्टी मिली थी मन्नै, एक महीना मिली थी, और आज न्यू सोची थी आराम कर लूंगी, पर नहीं, थारा कोनी। आराम करने हळ में जुड़ राखी है तू, हैं? 11 बजण नै हो रहे, इब तक आँख कोनी खुल के देई है। आधे देश ने काम कर लिया, हैं? मैं तन्नै सुणाए था ना, जो तू ये कर्म करण लाग रही है, ये कम कोनी हो जाएंगे। क्यों? कर्म करने में किसे लेके भाजगी? भाज हैं? के भरोसा मन्नै? खोपड़ी के ऊपर ऐसा मारूं, घूम जाएगी। जद बोलूंगी, कदे माच भी ओड़े। हाँ। कोई बात कोनी। घाट में ना ले लिए। घाट में तो दिखे है। आवाज में बात करे। ए, के बात है बेटा? क्यों रोला कर रहे हो? देख, बाहर माणस सुणन लाग रहे, के अच्छा लगा? बाबू। बाबू, इन्हें समझा ले रे, बेअक्कल की किमे। तो मेरे बेटा की बात भी होगी, क्यों बोलण लाग रहे तम? कमाई खुआवे सारे घर क्यां नै, और सारे घर के इसके पालेड़े पड़े हैं। कमाई? हाँ। मधु, बेटा के बोलण लाग रही है? और कमाई तो खाया ही करें घर में, जो को कमाओगा तो। तो बाबू, उन चीजां संभाल के तो राख ले, जो घर में ल्याई जा है, न्यू थोड़ी एक मुफ्त की हर खिंडा दो, फोड़ दो। बाबू, हाथ में तो गिलास ए छूट्या था, या न्यू पूछण जोगी तो कोनी, एक जितना लागी कि ना लागी, इस गिलास के ऊपर डांडा बसाया है। तै साँपां की माँ, तेरे किमे गोली कोन लागे, पर चीजां का नुकसान कर दे मिनट में। बेटा, मैं ले ले के छिक ली। ए लाडो, न्यू तो देख रे। वो आया करे। अरे, तू मेरी भी कोन सुणती ना। बाबू, तू सुण ले ना मेरी। तो मैं तो तेरी सुणने लाग रहा हूँ, सारा कुणबा सुणै है बेटी, फिर कम तै कम यो गिलास फूट्या तो कोनी, बच तो गया होगा। तो जांदा ने, सेट खराब हो जांदा ने, सबके नुकसान में जांदे ने। और आ जांदा। कड़क आ जांदा। मोल आ जांदा। ले आओ, मोल मैं ले आऊं। आए, के बात है? सदा सदी ते तेरे टुकड़ियां पे पड़या है क्यों पूरा परिवार? टुकड़ियां पे पड़ रहे हैं, पीछे का मन। मेरी बात सुन, पूरा बाबू खड़या है, समझ गई? हाँ। आंगली दिखा के नहीं, जा आंगली है ना घेटी में गुट्ठा दे के मारना जानू मैं। इतनी तेरा बाबू की शर्म हो ना तो तेरे मुंह तो जबान में तै आवाज लिकड़े कोनी। मन्ने तो घणी शर्म कर रखी है, बेअक्कल की और लेकिन पल्ले की, ऐसे रूप दीवानी देख लिया है। बोल। कोनी रहेगी। करा जाता हो ना तो कर ले। अरे सुना के? ना, दबे तो सही कोनी तू, आए गए खानदान की। क्यों रे? वो आ गया, आ गए खानदान की। लिमिट में रह के बात करे। तेरे को समझाई ना जांदी। खोल दूंगी। ले, सुन लो। अपनी बन्नो ने समझा ले ने। ए भाई, समझा ले। अपनी बन्नो किमे लागे है तो। हो जा भीतर ने। छोटा भाई कोनी। इन्हें समझा लियो, आगे तो मेरी ले ओड़ी। आगे मत ले। बना दूंगी तने। मैं ना फटकार दिया ना, सांस कोनी आओगा, सबका भाव कोनी, खराब जागा। चुप हो जा भाई। इसका क्या धमकी? अच्छा, तू तेरा काम कर ले, ना कह दूंगा मैं, तू जा बस। बस। मेरे ले। चुप। आंगली नीचे कर ले, बापू है यो। जा भाई। बापू रानी ने धरती पर तो खो दूंगी। जा भाई, जा। हाँ, तेरी महारानी ने ये लक्खण दिए थे। मेरी महारानी ने दिए थे। मेरी महारानी ने घणे सुथरे दिए। बेबुद्धि की। तू है बेबुद्धि की। बेअक्कल की रांड है। मारे घर में मारे घर। ए बेटी, तेरा गाल जोड़ू, जा तो इबे। हाँ, जोड़, उसका बाबू। बेटी करने की कोई जरूरत नहीं है। ना तेरे ती कहनी कोई, कोई नहीं कहवा तेरे ती बेटी, कोई नहीं कहवा। आज तक तने कोई नहीं कहेगा, बस तू जीती रह म्हारे। पवन, न्यू काम कोन चाल रहा। इस बहू ने कोड बड़ी बात कह दी, मैंने किमे करना पड़ेगा। पवन, लोगां ये फैसले करे करता, आज तेरे घर में बांगड़ बाजे और कोड बड़ी बात कह दी बहू ने। बाबू, बाबू, क्यों रोण लाग रहा है? हैं? अपना घर का ना सुलझेड़ा हो किमे भी। बेटा, देख लिया मन्ने, पर सिर तो ऊपर जा लिया। न्यू कर, फोन काढ, ले रे। हाँ, ले आया फोन। काढ फोन। किस धोरै करूँ बता? इस बहू का भाई है प्रदीप, उसके धोरै फोन मिला। चौधरी सादा भोळा है, उसने ज्ञान क्या है कोनी। देख लिया मन्ने, बात करनी पड़ेगी। बाबू, वो के करे? मैंने सोचू था बात सुलझ जाएगी, सुलझ जाएगी, कोई बात कोनी, बालक सै, बालक सै, आज तो बस हद पार होगी। बस तो इतनी बड़ी बात भरे गाम में कोई मन्ने न्यू कहनी कोनी। और यह बात सर आज डट जा, रो ना, तू रो के बात करेगा, फिर मेरा गुण के दिमाग हो जाएगा। दिमाग के होता, नाश तो दिया। तने के जरूरत थी वो फोन करन की, हैं? क्यों गाम ने तमाशे दिखाओ सो? आड़े तो जुलूस ले खड़े रहा, रिश्तेदारियां मोर कढवा दी। ना ठीक करे है बाबू ने काम। रोज रोज का झंझट तो बात खत्म। और मेरे मानो मैं तो तलाक दे। मैं ऐसा बालक कोनी, सोच समझ के फैसला करया मन्ने, मन्ने बेरा पट गया। अब पानी सिर तो ऊपर जा लिया, इब और कोई समाधान कोनी। ठीक है। समाधान ही होए सब बस। राम राम। राम राम। ठीक है मौसी। भाई, राम राम। ठीक है, शाम को रहने देंगे तब। खूब बढ़िया, भागवान बहू दे दी म्हारा ताई, भला हो थारा, जुग जुग भला हो। घर में रांधण खाण का राख्या, म्हारी के जिंदगी सै। घणा सही कही सै, बोले घणा बड्डा का मुंह में हाथ दे नै, तो बोले पहुंचता ही नहीं, वो आड़े तक काटेगा, खवा तक। हर बार गल तो वाए होगी। मौसी, फिर किमें बात भी होगी, बात तो बताओ। बेटा, बात हम बतावांगे ना, तो तन्ने न्यू लागेगा अक मेरी बेबे का सारा कुणबा गैल हो रहा है। तू तेरी बेबे ने बूझ ले। न्यू है मौसा, मेरी बात सुन, बेबे तो अपनी सफाई देगी, लेकिन वा तो हमने के कहवै सै, किमें काम कोनी करदी। अक भाई नौकरी नाकरी पे ओड़े किमें तो हमने गलत लगी, वो तो थामे बताओगे, अपनी माँ ने डाकण कुण बताओगा मौसा? बेटा, या बात तेरी ठीक सै, फिर तो सारा कुणबा में से भी बैठा है, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। बुला तो ले एक बार। मधु है किधर? भीतर सै। मधु, ए मधु। बोल ले, तेरे कहण तै आ जा तो। आ बेबे, आ जे, हम इतनी दूर तै आ रे। बुला ले भाई तेरी, मान ले तो। मान ले का के मतलब है बापू? भाई ने बुलाई तो आगी ना। हाँ तो बेबे, फिर के बात हो रही है, क्यों यो परिवार इकट्ठा कर रखा तुमने? हमने क्यों इकट्ठा कर रखा है? इनके कर्म इकट्ठे कर रहे हैं। देख ले बेटा, इनके म्हारे कर्म। मौसा, मैं एक बारी बात करूँ, बीच में रोला घोचलो माचेगी, वो तो आपकी बकेगा, वो आपकी बकेगा, कम से कम एक ने तो पकड़ा। न्यू बता बेबे, इनके कर्म तो जमा घटिया हैं, तेरे कर्म तो अच्छे होंगे। मेरे तो अच्छे सै भाई। अरे फिर तेरे अच्छे तो बेबे, इनके भी तू अच्छे बना दे। मैं किस तरह बना दूं? क्यों? मेरी मानते तो कोनी। के कोनी मानते तेरी? अपना तो बाबू किसे ना माने। हाँ? इनने तो मुंह लगा रखा है, वो तो है रुपये कमाने की मशीन। मेरी बात सुन ले, ना तो ये इसे घटिया सोच के इंसान, अगर जे इसे होंदे तो हमें तेरा इस घर में रिश्ता ही कोनी करा। मैं एक बार देख गया था ना, रिश्ता पक्का कर गया था और मैं ब्याह काढ आई रहूं इनका घर में हूँ 24 घंटे। मन्ने बेरा कोनी कितना पानी में। बेबे, मेरे तो पहला और भी थे, काका और ताऊ भी ले थे मेरा, मैं एकला ना था उरे, और उन्हें सारी समझ थी। इसका मतलब तो फिर यो है भाई, ये तो तन्ने अच्छे लगे और बेबे ने लगी। मेरी बेटी में कोई कमी कोनी, और बिना आई भी सारी तो इसके लागेंगी, और डरण की जरूरत कोनी बेटी, सारी साची साची बता तू। सही बात है काकी। फिर तम न्यू करो, एक बार पूछ लियो मधु ने, अक आड़े कोई इसने किमें अच्छा मंदा बोले है, कोई किमें कहवे है। हमने तो इतनी न्यू सोच ली, अक बंधी बुहारी बरगी रीस कोनी होंदी, पर मेरे ख्याल है डट जा बंधी बुहारी, सारा नाश तेरा करे ओड़ा इस ढूंढ में। ये बेटा, ये कौन बेटा है? ना बने। ए, मन्ने बेरा, मेरी बेटी ने कितना दुख साड़ा है। हाँ। सही बात है काकी। मान ले, मैं बताऊं तने, ये घर के मन्ने के समझ रहे हैं, रुपये कमाने की मशीन। जड़े 1 रुपया लागता होगा ना, उड़े 20,000 रुपया लगाने की सोचा ही है। ये बेटा के कोना टनू उतारे तू मने। क्या है? ये तो है। ये मेरे मार, मेरे भाई आ रहे हैं, चुप कोनी रहूं मैं। मार, मार, ठीक है, भाई आ रहे हैं। ऊपर सुन सारी। हाँ, ये देखिए बेटे, इनके ऊपर सुनाने लाग रहा है। हाँ, तो देख, तेरे पाछे तै ये करता होगा। हाय काकी, तन्ने नू तो दिख गया, बटेऊ के सुनान लाग रहे। आड़े मेरी माँ बैठी, मेरा बापू बैठे, या इतनी बोलण लाग रही, थमने नू कोनी दिखी। बोलण को मजबूर कर रखी हूँ, थारी हरकतां ने। हाय, तै ना ब्याही आई थी, जिब यो सारा कुणबा नीरणावासी सोया करता, चोखा तू आ गई। प्रदीप, तन्ने मैं बात बताऊं, यार, वो अच्छा सारा मैं कमाऊं, मेरे टुकड़ा पड़े ही। तो पड़ने लग रहे हैं। बेटा। बात तो सही कोनी, सही बात है या तो। कमा तो मेरी बेटी है। महीना दन दन खाद मलिया का तो मिलता है। बेटा प्रदीप। हाँ है, मन चाहे और धक्का है। सही कहवे है। चुप हो जाओ भाई सारे, ये बहू न बोलण दो। बेटा, हम सुणन के बणे हाँ और हम सुणन लाग रहे हाँ। तेरा आगे ही बात होंगी तो तू देख ले बे। पर बेटा, इब तो हद मचा दी, सारी रिश्तेदारियां में, सारा गांव में न्यू कुहा दी अक बहू ठाडा घर की, नौकरी आली, बाला का यारी है, न तो बस लिकड़न नै भी जगह ना रह रही। या इतनी बोले सै, सारा गांव छाता पे चढ़ चढ़ के मार करके तमाशे देखे। बेटा, मैं तो हाथ जोड़ू, बेशक ले जाओ थारी बात। भाई, वो तो कितने फंड करण लाग रही सै, बता। फंड के करे? ठीक है भैया। के ठीक है? ठीक सै। है, थम सारे कहो हो, बाकी तो सारे गलत है। मेरी छोरी तो सही सै गलत, फिर तो इसका मतलब है कमाओ भी और सुने भी थारी। मेरा बेटा इस तरह रांडा रह लेगा ना, वो ठीक सै। बस कोई माँ ना चाहा करे। चुप हो जा। किसी का बेटे का घर उजाड़ा कोई माँ ना चाहे। कर देख ले, या भी जिस घर की बहू है, वो बंदा सब करी खड़ी है। बढ़िया काम चल रहा होगा। कड़ा बढ़िया चल रहा है, दिखे कोनी, छोरी ने सुणन लाग रही कितनी। किमें कसर भी रह रही है? तेरे फोन कोन कटे 24 घंटे। फिर छोरी तो बात तो करूंगी मैं। लट तो तन्ने गाड़ रखा है। तो 24 घंटे का इसमें मेरे जीना अपनी माँ तक नहीं बताऊंगी भाई मैं। मेरा काम रहेगी मामा, तुझे घणी स्याणी बनती हो, तेरी तर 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 मार चल रही तो है। तो मन्ने क्यों सुनाओ भाई? ना, इस बूढ़ा माणस ने सुना चुके। अरे, तन्ने शर्म कोनी आवे? अच्छा, हाँ। यही बूढ़े बने रहे, पाछे नहीं सींग लाग गए बड़े बड़े। माँ देख ले। मेरे एक बात और, चोर चोरी करनी छोड़ देगा, लेकिन हेराफेरी नहीं छोड़ेगा। और तू जिसे लक्षण ढूंढ रखा है ना 24 घंटे, वो तेरी आंखें तो ना हेर तेरी जबान के ऊपर, हैं? तेरे शर्म ए कोनी है, बोला पर्दा कर ले, तेरा सुथरा बेटा, ये तेरे बेटे लागेंगे, तू सीधी बोलण लाग रही। जेठ ने तू जेठ नहीं कहती, सीधा उनको चुप हो जा, ये बात है। तो मतलब है वो। बेटा, अगली नौकरी लाग रही है, सारे टुकड़ा खुआवे, किमी भी कह सके है, इसकी मर्जी है। हाँ, मैनू बता, गांव तै ना 20 किलोमीटर दूर कॉलेज पढ़या करता और दिल्ली छोड़ के आया करता, यही शिक्षा मिला करती कितना उड़ै। माँ। माँ क्या करेगी? तू छोरी का सिर पर चढ़ रहा। माँ ना करा, तुम तो दे, बापू अड़े है, दे आज नी लट्ठां का लग तुड़वाई तो मने। क्यों, मन्ने क्या कर दिया? तन्ने तो नाश करे, खुद किस तरह कर रखा है? तो मैं तो अपनी छोरी का बात करूँ, इसमें मेरे क्या गलती है, क्या कर दिया मैंने? ना, या भी छोरी कोनी होगी, बड्डी होगी, बुढ़ी है इस घर में, या भी किसे छोरी कोनी थी, भाभी कोनी थी, ऊपर तो पड़ी थी, धरती ना ढीली। थारे जमी है या एक पासे? प्रदीप, कोई बात कोनी, न्यू करो, थम थारी छोरी के मामे को लेके जाओ जी, ब्याह रखी हो है। चौधरी, चौधरी ने एक बात कहूंगा, आप बड्डी हो, घर में स्याणी सो, माँ सो, बेटी ने माँ शिक्षा सुथरी दिया कर। साहब, मेरी बात सुन ले, कोई माँ को नहीं अड़े। ठीक से, माँ होंदी नहीं से काम हो जाते। और मेरी बात सुन ले, कहीं काले मने सिखा देगी ना, अड़े जिंदी ने मार देगा, ठीक से। अरे, अड़े कहिए तुम बकवास करना, मैं बताऊंगा रे। मैं बनाऊंगा तेरा मैनेजर। काय नौकरी लगी अड़े, म्हारे ऊपर शान गिणा, हमारी रिश्तेदारी जनो टूक टेर होंदी हांडा की, सुनती हांडा की, तमाशे देखती हांडा की, हमने तय कर रखी है सब छोरी की अड़े। बेटा भरेगा मैं को न्यू कणिया कोनी, म्हारे में या कमी है यार, या बहू मेरी काल बेरा के बोली। अरे करिए ताड़े फोन। हाँ। अरे ठाके थोड़ा थोड़ा मैं मामू के बैठ जाके क्यों मारा बेटा ढूंढ उतार रही है। भाई ना बेटा, बापू ने भी न्यू कहा है, बोले, तुर्रा बांधे हंडे है, मेरी कमाई का बांधे हंडे, एक बात कहनी है, शर्म क्या तो तेरे रुपया खा रहे हो, और तने तो ना खुश होना चाहिए, हैं? तेरे तो डर बहू तो सासू ससुरे की सेवा करा, धर्म पुण्य कमा, खंडका लिया के दे दे, बंदे अंडा बाहर भी तेरी बड़ाई करेगा। तने नुए अकल कोनी आटे बड़ी ना, पढ़ी लिखी नहीं तू। या तो इसे तरवाड़ नरी है, नु कहा बोले तू पटड़े परे हंडा करता बोले, तेरे था के नान ना खाण ना बोले। हाँ, ये तो नंग थे, उड़े जाया करते मांगने। अपना ये, और माँ घर घर दे दिया करती, अड़ियाँ पड़ के, यह बात होगी माँ। भाई। बताई दिए कि मैं काची रह रही हो तो। ना भाई, मेरी ये गलती है। गलती है तेरी है। मैं इसने फोन करके सांपां की माता है। अब तू कमावा है, तू क्या खातर काम करया करे? ढिढोरे तो रहा कर। हाय काकी, तो लो बता, यहीं पे 2 दिन तक नौकरी लगी होगी। इस तक लगे बात, सारा कुणबा भूखा सोया करदा, हैं? यो एड बड़ा कोठी बड़ा मकान बना दिया, यो मेरी माँ का, मेरे बापू की बदौलत बन रहा होगा। अकाल ने इसने चिन्ह दिया था यो। ये तो चाहे एक कसी माटी के रो, चाहे 100 कसी, तीर कमान ते लिकड़ गया। माँ, बाबू और आप सारे, मन्ने माफ कर दो, गलती होगी मेरे पे। आज के बाद कोई भी शिकायत कोनी आओगी मेरी तरफ से। और ये सारा नाश इस फोन ने कर रखा है। के बात देख रहे हो? ना, उस फोन ने फोटो कर दूंगी मैं, फोन का हाथ ही कोनी लगाऊंगी। फोन की के गलती है? फोन तो सारे घर पे है, किस पे कोनी? फोन मेरे पे भी है, मेरा माँ भी सै, भाभी भी सै, तो 2 दिन में, 4 दिन में हिसाब सिर की पूछ ली भाई, राजी की खुशी की इतना है। तो मन्ने हिसाब सिर की बात कोनी करी बेबे, 24 घंटे फोन पे लगी रहा करती। पर छोड़ दो बात ना भाई, कोई बात कोनी, बहू ने माफी मांग ली, बेटा समझ में आएगी, कोई बात ना, बात ना बढ़ाया नहीं करते, घटाया करें। बेटी। और न्यू तो कितनी ये बात कर लियो, बात का ओड़े कोनी आवे, जाओ अपना अपना काम करो। चौधरण आ रही है कि चाय पानी पिया चौधरण ने। चल बेटा प्रदीप। आ जाओ, भीतर आ जाओ। शिकायत का मौका नहीं आना चाहिए। हाँ, कोनी आओ बेटा, कोई बात नहीं। चलो, हमारी पूरी टीम की तरफ से आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, नौकरी कर पीर का घमंड क्यों ना? घमंड तो क्या है, भी अच्छा कोनी रहा करे, स्याणे माणस कहा करे, अक बहू यानी कि घर की बीरबानी हो और बानी लगा रहे घर में, न्यू कोनी होया करे, अक घर ने न्यारा न्यारा पाड़ दे, सारा तो बोल बतला के न सुथरा अपना घर का काम करके ना, और जब नौकरी लाग रही है, दो आने घरा ले आओ और घर में बानी ला के दिखाओ, कुछ बना के दिखाओ। यो थोड़ा है, अक सुसरे की मूछ पाड़ दिया, जेठ की मूछ पाड़ दिया, सासू का चुंडा पाड़ दिया, ना, अच्छी बात कोनी आया करे। कहने की बात यहाँ पे घमंड चाहे बहू का हो, चाहे सासू का हो, चाहे ससुरा का हो, खटाया नहीं गया, नुकसान है। घमंड जिसने करया, वो न्यू समझ ले डूब गया। हाँ, मैं प्रदीप। एक बात पूछना चाहूँ जी आपने, तो हमने नू भरोसा है कि हमने एक कदम रखा रहा, अगला हम धर सका हाँ के? या बताओ आप कमेंट करके ना, किसे का ही भरोसा ना है, लेकिन फिर भी है ना, चाहे लेडीज हो, चाहे जेंट्स हो, छाती पीट बैठ के नू कहंगे, म्हारे धोरै फलाणी चीज है, हम नू कर देंगे, नू कर देंगे। अरे बोले भाई, यो किम्मे कोनी है। एक मेले में घूमण आ रहे हाँ, इस मेले का नजारा ल्यो, सारे राजी खुशी रहो। जो मिले है ना, नू ना सोचो यो मेरा परिवार है। जब उस टाइम पे बुलावा है ना, जब उसे एकली आत्मा नै जाणा पड़ै, कोई साथ ना जांदा। लेकिन है ना, इस मेले में जो मिले सारे मुसाफिर हैं, लेकिन उनका गेल्या है ना, अच्छे तरीके से रहोगे ना, तो बढ़िया जीवन बीतेगा। जीवन एक अनमोल चीज है भाई, बार बार ना मिलती। जिसका स्टेशन आ गया, उसने उतरना पड़ेगा। कहने का मतलब यो है, इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत।